इरशाद फरमायो वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा। अल्लाह ताला फरमायो मुझा महबूब मूंखे अव्हां जे चेहरे अनवर जो कसम वल्लैलि इज़ा सजा ऐं रात जो ऊंदाही जो कसम। इन मजा उलमाए किराम यह तफसीरन लिखियो तो वद्दुहा मा मुराद ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मुंह मुबारक वल्लैल मा मुराद मुझे महबूब अलैहि सलातो वसलाम जा जुल्फ मुबारक आहिनि। मालूम थियो त अल्लाह ताला पंहिंजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रुखे अनवर जो भी कसम खयो त मुस्तफा जे जुल्फन मुबारकन जो भी कसम खयो। लेकिन शायर फरमाए तो रुखे मुस्तफा है वो आईना, रुखे मुस्तफा है वो आईना कि अब ऐसा कोई आईना न हमारी बज़्म ख्याल में न दुकान आईना साज में। मुझे ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जड़ो सोहणो को पैदा थियो त कोने पर कंहिंजे तसव्वुर में भी ना है जो मुझे महबूब जो सोहणो थी सके। ये कुरानी करीम जी आयत असहाबी सगोरो हजरत हसन बिन साबित रजी अल्लाह ताला अन्हु तो फरमाए तो खुलिक़्त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नक क़द खुलिक़्त कमा तशाउ। या रसूल अल्लाह अल्लाह ताला जी ज़ात पाक अमा के एड़ो त हसीन ठाहियो आ, एड़ो जमील ठाहियो आ, एड़ो मुबर्रा पे ऐब पैदा फरमायो आ जो समझ तो मुझा महबूब तो पंहिंजो पाण के पाण पैदा करे पाण ठाहियो हुजे। व अजमल मिलका लम तरकतु आईनी व आसन मिनका लम तलिदु निसाउ। या रसूल अल्लाह तो जहिड़ो सोहणो मुंहिंजे अखियुनि ॾिठो ई कोन्हे कयो पर ॾिसंदियूं कीअं जो तो जहिड़ो सोहणो का माउ ॼणींदी कोन का। इहो कंहिं चयो? हज़रत हसन बिन साबित रज़ी अल्लाह ताला अन्हु। उन खां बाद में उन्हनि बुज़ुर्गनि जी थो ॻाल्हि कयां जेके हज़ारे साल अॻु गुज़रिया आहिनि। उन्हनि पंहिंजे नातुनि में उन्हनि पंहिंजे किताबनि में उन्हनि पंहिंजे बयाननि में मुझे ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुस्न जमाल जो बयान हीअं बि फरमायो त या साहिबल जमाल व या सैयदल बशर मिन वजहिकल मुनीर लक़द नुव्विरल कमर। आए हुस्न जा सरदार ऐं पूरी कायनात जे इंसाननि जा सरदार मिन वजहिकल मुनीर। ही सिज जेको चमकी रहियो आहे इन खे जेका नूरानियत आहे इन खे जेका रोशनी मिली आहे मुंहिंजा महबूब इन सिज खे नूर बि तो मुहम्मद जे मुंह मुबारक मां मिलियो आहे। मिन वजहिकल मुनीर लक़द नुव्विरल कमर। या रसूल अल्लाह जेकॾहिं चंड 14 जी रात जो चमकी सारे जहान खे रोशन करे थो पियो त इन चंड जो नूर बि पंहिंजो कोन्हे, सिज जो नूर बि पंहिंजो कोन्हे को। इन्हनि खे थोरो सो मुस्तफा तुझे नूर मां मिलियो आहे सॼे जहान खे रोशन करे छॾियो अथनि। मुंहिंजे महबूब जे हुस्न जमाल जे लाइ हज़रत अमीर खिसरो हिंदुस्तान जो वॾो कामिल वली गुज़रियो आहे। ख्वाजा निज़ामुद्दीन रहमतुल्लाह अलैह जो ख़लीफ़ो आहे। उन पंहिंजे बैत में हिकिड़ो वॾो ग़ज़ल लिखियो आहे। उहो लिखे थो पियो रुखे ज़ेबाए तू रश्के बुताने आज़री हर चंद वस्वत में कुनम लेकिन अज़ा बाला तरी तू अज परी चापुक तरी वज बर्ग गुल नाज़िक तरी वज हर्च गोयम बेहतरी हक्का जाइब दिल बरी। बयान कंदे कंदे अॻिते फरमाए थो त जिब्रील अमीन हिकिड़े दफ़े मुंहिंजे महबूब जी ख़िदमत में अर्ज़ु कयो हो या रसूल अल्लाह आदम अलैहिस्सलाम खां वठी करे ईसा अलैहिस्सलाम ताईं 1.25 लाख नबी सगोरन वटि हाज़िरी ॾिनमि। उनजे हुस्न जमाल खे ॾिठुमि, उनजे कमाल खे ॾिठुमि। मां पूरी इंसानियत जे हुस्न खे ॾिठो, मलाइकनि जे नूर खे ॾिठो, ग़िलमान जे नूर खे ॾिठो, हूरनि परिन जे नूर खे ॾिठो आहे। पर आफ़ाक़ हा गर्दीदम मिहरे बुता वर्जीदम बिस्यार खूबा दीदम लेकिन तू चीज़े दीगरी। या रसूल अल्लाह आसमान जी मखलूक भी ॾिठमि, ज़मीन वारनि जो भी दीदार कयमि, 1.25 लाख नबी जा जलवा भी ॾिठमि पर मुंहिंजा महबूब तो जहिड़ो सोहणो मां जिब्रील भी किथे ॾिठो ई कोन हो। ऐं हिंदुस्तान जो वॾो आलिम शाइर आलिम न असदुल्ला गालिब थी गुज़रियो आहे। मुंहिंजो दीवाने गालिब भी आहे, कुलियात गालिब भी आहे।
वॾो शाइर हो। सारी ज़िंदगी उन गज़ल लिखिया, कलाम लिखिया, दोहीड़ा लिखिया, मगर नात ऐं मौलूद हुन कोन लिखियो। माण्हुनि उन जी ख़िदमत वञी करे गुज़ारिश कई, असदुल्ला गालिब हिंदुस्तान जो वॾो शाइर आहे, मुंहिंजे सोणे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ में तो कुझु लिखियो कोन्हे को। फरमाए थो त मां हिकिड़ी नात भला लिखंदुसि। उन नात लिखी आख़िर में जेको नाले वारो मिसरो लिखियाई, उन में लिखियाई त गालिब गालिब सनाए ख्वाजा बयज़दा गुज़ाश्तेम का ज़ात पाक मर्तबा तोने मोहम्मद अस्त। ओ गालिबा तू बैत लिखो, वायू लिखो, गज़ल लिखो, दोहिड़ा लिखो, तू दुनिया वारनि जी तारीफ़ कर। मोहम्मद अरबी जी तारीफ़, मुझे मुस्तफ़ा जो शान, मुझे मुस्तफ़ा जो हुस्न जमाल के बयान करण तुझे वस जी ॻाल्हि कान्हे का। इन जो बयान करे तो रब जी ज़ात करे। मां मुस्तफ़ा जी तारीफ़ अल्लाह जे हवाले कई आहे, रब मुझे महबूब जी तारीफ़ पाण बयान। सरकार की आमद, दिलदार की आमद, मक्की की आमद। आखिरी ॻाल्हि बि हिकिड़ो ही त मां ॻाल्हि करे हसन बिन साबित खां वठी करे औलिया किराम जी ॻाल्हि है। एतिरे ताईं त मां तव्हांखे ॿुधायां थो जो महबूब खे छा सम्झो। असांजे सिंध जे भिटाई घोट बि त फरमायो हो न त चंड चवाए सच जे मठिया मूर न भाए, कॾहिं उभरी थोरड़ो कॾहिं उभरी गच, तोड़े बरई मुंह में मच त बि मट न भाया मोहम्मद जो। चंड चोॾी रात जा तू सव सव करी सिंगार, मट न भाया महबूब जो, तू हूला हीला करी हज़ार। चंड तुझी सारी जमार, मुझे दिलबर जो दम न लही। आखिरी रिवायत नंढड़ी, मुझो मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा नंढा आहिनि। 8 सालनि जी उम्र में ॾाढो सही विसाल करे हो त चाचे हज़रत अबू तालिब पालना शुरू कई। उन ज़माने में अरब जी दुनिया में वॾो ॾुकर ऐं कहत अची करे पियो। माण्हुनि मजमा पाण में सलाहूं कयूं, ढोर बुख था मरनि, माण्हू मरनि था, पाणी कोन्हे, सब्जी कान्हे का, खाइण जे लाइ कुझु कोन्हे को, हलो बुतनि जे अॻियां झुकी करे रोई दुआऊं घुरो। उन मुंहिंजा हिकिड़ो हसीन ऐं जमील पोढ़ो हो, नूरानी उन चेहरो हो। उन अची हुनखे चयो बुतनि ॾे छो था वञो, मां हिकु ॾाढो हसीन ऐं जमील पोढ़ो ॾिसी आयो आहियां जंहिंजे मुंहं में नूर चमकी रहियो आहे। हलो उन ॾे हलूं था, उन खां था दुआ घुरायूं, मींहुं वसंदो, ॾुकर ख़तम थी वेंदो। सभई गॾिजी करे हज़रत अबू तालिब जी ख़िदमत में आया। किथे आया? मुझे महबूब जे चाचे जी ख़िदमत में आया। समूरन अची करे अर्ज़ कयो कि बिला तुझी कौम जा माण्हू उन बुख ते था मरनि, ॾुकर पइजी वियो आहे, अव्हां दुआ घुरो। हज़रत अबू तालिब रवानो थियो। हलो काबतुल्लाह शरीफ़ ॾे था हलूं। मुंहिंजे मिठड़े मोहम्मद अरबी नंढड़ो आहे, उनखे बि साण वरिताई। जॾहिं काबतुल्लाह शरीफ़ वटि आयो, मुझे महबूब के काबतुल्लाह जी दीवार जी भर सां विहारे करे दुआ घुरियाई। दुआ घुरण खां बाद में हू दुआ घुरंदो रहियो। मुझे मदीने जे ताजदार जी आंगुर आसमान जे तरफ़ ॾे उथी वई, वरी पाण आंगुर हेठि कयूं, दुआ पूरी न कयाई, आसमान मां ककर वसी पिया, मींहुं वठो, ॾुकर ख़तम थी विया। हज़रत अबू तालिब मुझे मुस्तफ़ा जो चाचो आहे, जे सारी ज़िंदगी मुझे महबूब जी ख़िदमत कई आहे। उन पोइ अरबी में कई कसीदा मुझे मुस्तफ़ा जे हुस्न जमाल जा लिखिया हा। उन मुझो हिकिड़े कसीदो जो हिकिड़ो शेर मां तव्हांखे अरबी जो ॿुधायां, उहो ही आहे, वअबयद युस्तकल गमाम बिवजहिही सिमारुल यतामा इस्मतुल लिल अरामिली। हज़रत अबू तालिब हैदर करार जो बाबो थो फरमाए, या रसूल अल्लाह मां जो दुआ घुरी पंहिंजे रब खां तुझे वसीले सां, मुंहिंजी दुआ घुरण जे करे न ककरनि तो मोहम्मद जे मुंहुं मुबारक खे ॾिसी करे पाण वसी पिया। ककर तो मुस्तफ़ा जे चेहरे मुबारक के ॾिसी करे पाण वसी पिया। या रसूल अल्लाह तू ही त आहीं जेको यतीमनि जो बि निगहबान आहे, बेवाहनि जो बि निगहबान आहे, बेआसरनि जो आसरो आहे, मिस्कीननि जो सहारो आहे, कुल काइनात जो सहारो आहे, त तू मोहम्मद अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम।
व आखिर दवाना अल्हम्दुलिल्लाह।